अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम न्यूज़ टॉक में अवांखे चऊं था भलीकार। पंहिंजे अॼु जे प्रोग्राम में पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं तहरीक इंसाफ़ जी ऐलानियल जेका तहरीक आहे उहा तहरीक त अञा ताईं उरूज ते कान पहुती आहे। चयो पियो त 5 अगस्त ताईं उहा तहरीक पंहिंजे उरूज ते पहुचंदी, पर उनखां अॻु तहरीक इंसाफ़ जा जेके मुख़्तलिफ़ माण्हू आहिनि या ईअं चवनि तहरीक इंसाफ़ जा हिमायती याफ़्ता जेके माण्हू हींअर मुख़्तलिफ़ असेंबलियुनि में मौजूदु आहिनि उन्हनि ते नाअहली जी जेका तलवार आहे उहा मुसलसल लटके थी पई ऐं कंहिंखे का ख़बर नाहे त उन्हनि मंझां कहिड़ा जेके आहिनि उहे असेंबलियुनि में बचंदा रहंदा या केतिरा जेके आहिनि से उन्हनि खे सज़ाऊं ईंदियूं ऐं उहे नाअहल थी वेंदा। ज़िक्र कयूं पिया पाण 9 मई वाक़े जा जेके केस आहिनि सुप्रीम कोर्ट जो हुकुम हो त 8 अगस्त ताईं इन्हनि ते फ़ैसिला अचणु खपनि ऐं मुख़्तलिफ़ अदालतुनि तरफ़ां फ़ैसिला अचणु शुरू बि थी विया आहिनि। खोड़ जेके अॻुवान आहिनि उहे उन्हनि खे सज़ाऊं पियूं अचनि, कुझु जेके आहिनि से आज़ादु पिया थियनि ऐं हींअर जेको वॾो तादादु अचे पियो ॿुधण में त उन्हनि ते 9 मई जा केस हलंदड़ आहिनि ऐं उन्हनि खे सज़ाऊं बि अची सघनि थियूं त उहे बरी बि थी सघनि था। इहो स्वाबदीद अदालतुनि जो आहे। तहरीक इंसाफ़ जा जेके हींअर चेयरमैन आहिनि बैरिस्टर गौहर ख़ान, उन्हनि हिकिड़े TV टॉक शो में पाण इहो ॿुधायो आहे त वॾो तादादु आहे उन्हनि माण्हुनि जो जंहिंजो तालुक़ु तहरीक इंसाफ़ सां आहे। उन्हनि ते 9 मई जा केस हलंदड़ आहिनि। गौहर ख़ान मूजिबि त 25 अहिड़ा MPA आहिनि जंहिंजो तालुक़ु पंजाब सां आहे। उन्हनि ते 9 मई जा केस हलनि था। 11 MNA आहिनि जिन ते 9 मई जा केस हलनि था। गॾोगॾु उन्हनि ॿुधायो त 3 सेनेटर आहिनि ऐं उन सां गॾोगॾु जेके असीं ख़ैबर पख्तूनख्वा जे माण्हुनि खे गॾायूं था बकौल गौहर ख़ान साहिब जे, त उहे ॿुधाइनि पिया त उन्हनि जो तादादु 75 ताईं वञी पहुचे थो। त सुवाल हिते इहो थो पैदा थिए, पाण लास्ट वीक बि उन ते ॻाल्हायोसीं त छा एॾे वरी तादाद में जेके माण्हू आहिनि उहे नाअहल थींदा ऐं जेकॾहिं नाअहल थियनि था त पोइ छा सूरत हाल मिनी इलेक्शन न वेंदी। सो अॼु जे प्रोग्राम में बि पाण उन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। हीअ जेके सज़ाऊं अचनि पियूं ऐं गॾोगॾु तहरीक इंसाफ़ जेके तहरीक वारा मामला आहिनि उन ते बि अञा ताईं जेको आहे का पॉलिसी वाज़े नज़र कोन पई अचे त उहा तहरीक छा 5 अगस्त ते शुरू थींदी या उरूज ते पहुचंदी त कीअं पहुचंदी, का हिकमत अमली त हींअर ताईं नज़र कोन थी अचे। मुराद सईद साहिब जेके यको डिघे अरसे खां रूपोश आहिनि, ताज़ो उहे सेनेटर बि चूंडिया विया आहिनि, उन्हनि गुज़िरियल राति हिकिड़ो डिघो ट्वीट जारी कयो जंहिंमें उन्हनि पंहिंजी ख़्वाहिश ज़ाहिर कई आहे त इहा जेका तहरीक आहे उन तहरीक दौरान इस्लामाबाद ॾांहुं लॉन्ग मार्च कयो वञे। असां लॉन्ग मार्च थींदो, गंडापुर साहिब माण्हू वठी ईंदो या छा थींदो, पंजाब या ॿियनि सूबनि मां माण्हू निकिरनि कोन था। अॻु में बि ख़ैबर पख्तूनख्वा मां गंडापुर साहिब माण्हू वठी ईंदा त छा उहे माण्हू वठी ईंदा, थींदो छा, उन समूरी सूरत हाल खे पाण सम्झण जी कोशिशि कंदासीं अॼु जे हिन प्रोग्राम में। जी नाज़रीन, मुल्क जी जेका ताज़ा तरीन सियासी सूरत हाल आहे उन ते ई पाण वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं उनखे सम्झण जी कोशिशि कंदासीं। इस्लामाबाद मंझां सीनियर सहाफ़ी ऐं तजज़िया निगार कुर्बान बलोच साहिब जेके आहिनि उहे असां सां वीडियो लिंक ते मौजूदु आहिनि। कुर्बान बलोच साहिब, तमामु घणी महिरबानी सर, तव्हां असांखे वक़्तु ॾिनो। कीअं पिया ॾिसो, हाणे सुप्रीम कोर्ट जूं डायरेक्शन्स आहिनि, चयो थो वञे ऐं 8 अगस्त ताईं 9 मई जा जेके केस आहिनि 2 सालनि खां पोइ उन्हनि ते फ़ैसिला अचणा आहिनि, कुझु अची बि विया आहिनि। तहरीक इंसाफ़ जा जेके अॻुवान आहिनि उन्हनि खे सज़ाऊं आयूं आहिनि। हाणे ॿुधायो पियो त पोयां जेके माण्हू आहिनि, बैरिस्टर गौहर ख़ान पाण ॿुधाए थो त 75 खां वधीक उन्हनि जा अहिड़ा माण्हू आहिनि जंहिंमें MNAs बि आहिनि, सेनेटर बि आहिनि, MPAs आहिनि मुख़्तलिफ़ सूबनि में, ऐं उन्हनि ते चवंदा त नाअहली जी जेका तलवार आहे उहा लटकियल आहे। सो कीअं थी लॻे अव्हांखे सूरत हाल, छा एॾे वॾे तादाद में जेके माण्हू आहिनि उन्हनि खे सज़ाऊं ईंदियूं ऐं जेकॾहिं सज़ाऊं अचनि थियूं त उहे मुख़्तलिफ़ ऐवाननि में वेठा आहिनि, पोइ छा उहे नाअहल थींदा, उते ॿीहर चूंड थींदी, या सूरत हाल बलोच साहिब कहिड़े पासे वेंदे अव्हांखे नज़र अचे पई? वॾी महिरबानी तव्हांजी। कानून मौजूदु आहिनि त 3 सालनि खां वधीक मुदे लाइ का क़ैद जी सज़ा अचे थी त जेको सिटिंग पार्लियामेंटेरियन आहे उहो नाअहल थींदो। ऐं ही सज़ाऊं जेके आयूं आहिनि उन में हिकिड़ो MNA आहे, 2 MPAs आहिनि, हिकिड़ो सेनेटर आहे, जेके सज़ाऊं हींअर ताईं अची वियूं आहिनि। ऐं अंदाज़ो आहे हिकिड़ो PTI वारनि जो अंदाज़ो इहो आहे त तक़रीबन 25 जे लॻभॻि हिन जा पार्लियामेंटेरियन 9 मई केस में मुलविस आहिनि, नामज़द आहिनि ऐं उन्हनि जे सज़ाउनि जो जेको अमल जारी सारी आहे। जेकॾहिं PTI वारी ॻाल्हि मञिजे त माना इन जो मतिलबु आहे त सेनेटर्स, MNAs, MPAs तक़रीबन 25 जेके माण्हू उन्हनि खे सज़ाऊं 3 साल खां मथे अरसे जूं अचनि थियूं तो यकीनी तौर एज़ अ पर ला उहे नाअहल थी वेंदा, उते ज़िमनी चूंडूं थींदियूं। पहिरीं कोशिश इहा थी त इहे माण्हू जेके आहिनि उहे आज़ादु आहिनि, तंहिं करे उन्हनि खे उन्हनि जी लॉयल्टी जेका आहे, वफ़ादारी आहे,
उहा तब्दील कजे। पोइ वरी इहो ॾिठो वियो त हरू भरू ख़्वारी खणण जी ज़रूरत कहिड़ी आहे। मौजूदा हालतुनि में इहे जेके सीटूं ख़ाली थींदियूं उन मां अक्सर सीटूं पंजाब जूं आहिनि, ऐं पंजाब में जेके ज़िमनी चूंड हिकु अधु सीट ते थी आहे सही उन्हनि जा जेके मिसाल मौजूदु आहिनि त मरियम नवाज़ जंहिं नमूने सां इंतिज़ामी तौरु कंट्रोल कयो वेठी आहे त पंजाब मां जेके सीटूं PTI जूं ख़ाली थींदियूं उहे तक़रीबन नून लीग खणी वेंदी, ऐं ॿिए कंहिं जमात खे सीटूं फ़िलहाल जेको आहे सीनियर उन में मिलणियूं न आहिनि। बाक़ी KPK में बि मुक़ाबला आहिनि, छो त उते गंडापुर ऐं PTI जे विच में जेके इख़्तिलाफ़नि जी सूरत हाल सही आहे उन जो असरु पवंदो। ऐं ॿियो जेको अपोज़िशन जूं जमातूं आहिनि, पाकिस्तान पीपुल्स पार्टी, नून लीग, ॿियूं जेके बि हाणे सेनेट जे चूंडुनि में गॾिजी वियूं आहिनि, त हाणे अॻिते हली इहे समूरा असर ईंदड़ ज़िमनी चूंडुनि ते पवंदा। त इहो अंदाज़ो इहो कयो पियो वञे त हिन सॼे अमल में मुस्लिम लीग नून जेका हुकुमरान जमात मरकज़ में आहे या पंजाब में आहे उहा विन विन सिचुएशन में आहे, उनखे ई फ़ाइदो थींदो। ऐं शहबाज़ शरीफ़ जी जेका बि वफ़ादारी आहे एस्टेब्लिशमेंट सां, ताक़तवर धुरियुनि सां, उन जो फल वज़ीर आज़म शहबाज़ खे मिलणो आहे। बाक़ी PTI जी सूरत हाल का सुठी कोन्हे, जेका पार्टी अंदरि विरहाङो आहे ऐं उन में जेको डफेड़ आहे उन पार्टी खे कमज़ोर करे छॾियो आहे। कारकुननि जी लाइन हिकिड़ी ॿी आहे, अॻवाननि जी ॿी आहे। जेके अॻवान आहिनि उन्हनि में ॿ धड़ा आहिनि, हिकिड़ा जेके आहिनि उन लाइ इल्ज़ाम इहो आहे त हू एस्टेब्लिशमेंट जी आशीर्वाद सां हलनि पिया ऐं उन्हनि जी कोशिश इहा आहे त KPK में हुकूमत जारी रहे। ॿिया आहिनि जेके सज़ाउनि जे ज़िद में आहिनि, उहे ॿई धुरियूं जेके इमरान ख़ान खे सीनियर मुल्क जी सियासत जो पार्टी जो पेश कनि थियूं, उन जे करे इमरान ख़ान वधीक कंफ्यूज़ थियो आहे बजाए कि हू क्लियर कट फ़ैसिला कनि। सही, बिल्कुलु अवां बजाए बि फरमायो सर। जीअं मूं गौहर ख़ान साहब जो हवालो ॾिनो, बैरिस्टर गौहर पाण चवनि था, जीअं अवां चयो त 25 हू ॿुधाइनि पिया त अहिड़ा MPA आहिनि जंहिंजो तालुक़ु पंजाब सां आहे, उन्हनि ते 9 मे जा केस आहिनि, 11 MNA आहिनि, उन सां गॾोगॾु 3 सेनेटर आहिनि, ऐं जेकॾहिं ख़ैबर पख्तूनख्वा जो तादादु गॾायूं था जिन ते केस आहिनि 9 मे जा, त टोटल वञी 75 तादादु थिए थो। इहो गौहर ख़ान साहब जा पंहिंजा अंग अखर आहिनि ऐं उन्हनि ते नाअहली जी तलवार लटके थी पई। त जेकॾहिं हाणे पाण अज़्यूम कयूं मे बी उन्हनि मंझां घणा बरी बि थी सघनि था, पर जेकॾहिं 50-60 माण्हू बि उन्हनि खे सज़ा थी अचे, नाअहल थियनि था, त छा एॾे वॾे तादाद में इलेक्शन अव्हांखे ॿीहर थींदे नज़र अचे पई? या त पोइ माण्हू चवंदा इहा त मिनी इलेक्शन थी वेंदी ॼण त पोइ अहिड़ी सूरत हाल अव्हांखे नज़र अचे पई? छा हुकूमत उन जे लाइ तयारु हूंदी त 50-60 तक जेके थियनि उन्हनि ते ॿीहर चूंड कराइजे? जी बिल्कुलु, मां सम्झां थो त इहो ई फ़ैसिलो आहे। छो त पहिरियां मां तव्हांखे जीअं ॿुधायो त पहिरियां इहा शइ हुई त जेके माण्हू मुलविस आहिनि उन्हनि मां तक़रीबन 40 जे लॻभॻि माण्हुनि ते इहो चयो त असां तव्हांखे लिखी था ॾियूं ऐं असां तव्हांखे ज़मानत था ॾियूं त असां हुकूमत जी माना हिमायत कंदासीं या हुकूमत लाइ कोई बि असेंबली में पार्लियामान में को मुश्किलात पैदा न कंदासीं, तंहिं करे असांखे D-सीट न कयो वञे। हिकिड़ो ऑप्शन इहो हो। ॿियो ऑप्शन त हाणे जेका सूरत हाल जेका मज़बूत PTI ते गिरप थी वई आहे एस्टेब्लिशमेंट जी, हुकुमराननि जी, उन खां पोइ बहितर इहो ऑप्शन सम्झ में अचे थो, ॾिसण में अचे थो त ज़िमनी चूंडूं थींदियूं उन ते वधि में वधि ऑप्शन इहो ई आहे त ख़र्च थींदो। बाक़ी त PTI खे कंहिं बि सूरत में हू कामयाबु थियणु कोन ॾींदा। उन में इहो थींदो त PTI क़ौमी असेंबली में मुतासिर थींदी, PTI पंजाब असेंबली में मुतासिर थींदी, ऐं इन हवाले सां मां सम्झां थो त ईंदड़ वक़्त लाइ जेका अञा 3-3.5 साल हुकुमरानी जो दौर आहे उनमें नून लीग जो जेको मोराल आहे, इमेज आहे, हिन ज़िमनी चूंडुनि ज़रिए उन खे वधीक बिल्डअप करण जी बि कोशिशि कई वेंदी। छो त हाणे अॻिली हिन 27 ताईं ही चवनि था त ही सिस्टम हर सूरत में हलाइणो आहे। उनमें एस्टेब्लिशमेंट जो बि इहो ई पॉलिसी आहे ऐं वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ त इन में ख़ुशि आहे त एस्टेब्लिशमेंट राज़ी रहे ऐं जेके हुकूमती मामला आहिनि उहे ईअं हलनि था ऐं छपर छांव एस्टेब्लिशमेंट जी क़ाइमु दाइमु रहे थी, त 27 ताईं हिन सिस्टम खे ई हलाइण जी ॻाल्हि हले पई। उन करे ही साढा 3 साल ईंदड़ उन में जेके ज़िमनी चूंडूं थींदियूं त नून लीग जो ग्राफ बि वधंदो, इमेज बिल्डिंग थींदी, कॉन्फिडेंस बिल्डिंग थींदी, त उन लाइ जेको 27 खां पोइ सीनियर आहे उहो बि क्लियर थी साम्हूं ईंदो।
अच्छा बलूच मूं अव्हां जो विलाग बि ॾिठो पिए या जीअं अव्हां पाण हाणे ॻाल्हि कई त 27 ताईं जी ॻाल्हि हले पई जीअं ॿुधाए पियो फार्मूला इहो त 27 ताईं छो जेके ॾिठो वञे त असुलनि त 29 ताईं हिननि खे हलणु खपे पोइ 27 वारो फार्मूलो कीअं आहे उनखां पोइ छा थींदो इन जे हवाले सां छा पियो ॿुधाईंदो 27 में असल में हिकमत अमली छा आहे इहो सम्झणु चाहियां पियो। जी 27 ताईं 5 सालनि जो टेन्यूअर उहो ई चूंडुनि जे नतीजे में आहे। हाणे बाक़ी ज़मीनी चूंडूं थींदियूं अञा पंधु डिघो आहे अञा थोरी मंज़िल थी आहे उन मंज़िल में जेका PTI जी हालत थी आहे उहा हाणे कोई इत्मीनान बख़्श कोन्हे। कारकुननि में जेका बदिली थी आहे क़यादत में जेका विरहाङो आहे दफ़ेड़ आहे उन PTI खे यकीनी तौर ते कमज़ोर कयो आहे। ऐं ॿियो PTI में जेको हर मामले ते जेका वेड़ वारी हुननि कैफ़ियत पैदा करे रखी आहे तंहिं करे PTI खे किथे बि कोई स्पेस न आहे मिलियो त PTI पंहिंजी कारकुननि खे पंहिंजे अॻवाननि खे सहेड़े सघे समेटे सघे उन्हनि खे हिकिड़े प्लेटफॉर्म ते वेहारे। छो तंहिं करे वनवण जी काठी हाणे ॻाल्हाए थी किथे गंडापुर ॻाल्हाए थो त किथे उहो जेका पंजाब जी जेका कोऑर्डिनेटर आहे उहा माई ॻाल्हाए थी किथे जो गोहर जो मौक़िफ़ अचे थो त किथे सेक्रेटरी जो मौक़िफ़ अचे थो। सो तंहिं करे इहो फ़िलहाल सूरत में इहो चई सघिजे थो त PTI जेका जेतिरी मज़बूत हुई उन में काफ़ी हद ताईं ॾार पइजी चुका आहिनि। सही। अच्छा बलू साहब अव्हां खां इहो बि सम्झणु चाहींदासीं जीअं पाण ॻाल्हायूं पिया त अज़्यूम पिया कयूं त जेकॾहिं सज़ाऊं अचनि पियूं गौहर ख़ान साहिबु चए पियो त गंडापुर साहिब त बि ज़ाहिर आहे केस आहिनि 9 मई जा त पोइ इहो जेको फार्मूला हो त ख़ैबर पख्तूनख्वा में बि तहरीक इंसाफ़ जी हुकूमत ख़तमु थिए ऐं जेकॾहिं माण्हू टोड़िया वञनि या वफ़ादारी तब्दील कनि त शायदि वधीक लान तान थिए हा इन जे करे हाणे में बि कोर्टुनि मां सज़ाऊं अचनि त पोइ इन सूरत में छा अव्हां ख़ैबर पख्तूनख्वा में तहरीक इंसाफ़ जी हुकूमत ॾिसो पिया जेकॾहिं एॾे तादाद माण्हू नाइल थियनि या वाक़ई पोइ उते हुकूमत तब्दील थींदी ऐं जेकॾहिं तब्दील थिए थी त वॾो सुवाल इहो आहे त पोइ ख़ैबर पख्तूनख्वा कहिड़ी पार्टी जे हिसे में ईंदो। मौलाना फज़लुर रहमान साहब बि उम्मीदवार आहे ज़ाहिरा नून लीग बि हूंदी। जी मां सम्झां थो त मुंहिंजी ज़ाती जेका राय आहे जेतोणीक जिते उते अपोज़िशन जमात पाकिस्तान पीपल्स पार्टी नून लीग ऐं ॿियूं धुरियूं कोशिशि कनि पियूं त KPK में हुकूमत चेंज थिए पर मूंखे ज़ाती तौर ते इहो लॻे थो त इहो फार्मूलो इस्टेब्लिशमेंट जे हुकूमत जे शायदि मफ़ाद में न हुजे छो त उन खां पोइ आवाम जूं जेके हमदर्दियूं PTI लाइ वधीक वधी वेंदियूं ऐं उहो ई बि जेको गोहर जेको वेठो आहे गंडापुर वेठो आहे उहो जेके बि जंहिं नमूने सां पॉलिसियूं करे पियो कदम खणे पियो उहे घणे करे इस्टेब्लिशमेंट जे मुखालफ़त में न आहिनि या उन लाइ कोई मसालो पैदा न पियूं कनि। जीअं 5 अगस्त वारी एहतिजाज जी ॻाल्हि हुई त जेको CM KPK वठी वियो पंहिंजे माण्हुनि खे हितां खां लाहौर ऐं आफरीदी जे उन ते फार्म हाउस ते उते जेको फ़ैसिलो कयो वियो त बाबा 2 महीना ॾिसंदासीं उन खां पोइ फ़ैसिलो कंदासीं माना कारकुननि में जेका बदिली पैदा थी उन खां पोइ इख़्तिलाफ़ वधीक शिदत अख़्तियार करे विया तंहिं करे गंडापुर इस्टेब्लिशमेंट लाइ मौजूदा वफ़ाक़ी हुकूमत लाइ एॾो वधीक कोई शदीद क़िस्म जा मसइला पैदा न पियो करे सो तंहिं करे उहो उन लाइ फ़ाइदे में आहे बजाए इन जे गंडापुर खे तब्दील करे अपोज़िशन खे आणी ऐं उन खां पोइ PTI लाइ जेको कारकुननि जी माण्हुनि जी हमदर्दी वधे या दुनिया में हिकिड़ो परसेप्शन वधे त वधीक हिकिड़ो अमल ग़लति थियो सो तंहिं करे उन खां बचण लाइ इहो सिस्टम मूंखे ईअं हलंदे ॾिसण में अचे। सही पर सर गंडापुर साहिब जे लाइ त इहो बि चयो अथनि ताज़ो जेको उन्हनि हिकिड़ो बयानु ॾिनो आहे उहो चवंदा त ख़ैबर पख्तूनख्वा पुलिस दहशतगर्दनि खे गिरफ़्तार करे थी त जेके हसास इदारा आहिनि उहे अची उन्हनि खे छॾाए था वञनि। चयो अथनि त अहिड़े क़िस्म जा बयान ॾेई हू पाण ॼण त इस्टेब्लिशमेंट जे लाइ जी जेका गुड बुक आहे उन मां ॼण त हेठि पियो अचे। पोइ मोहसिन नक़वी साहिब खे इहो बयानु ॾियणो पियो जेके वफ़ाक़ी वज़ीर आहे उन्हनि चयो त पोइ इहो बि ॿुधाए गंडापुर साहिब त ख़ैबर पख्तूनख्वा में जेके तालिबान आहिनि उन्हनि खे भत्ता केरु थो ॾिए त इहे ॻाल्हियूं बि त हलनि पियूं त सरकारी लेवल ते तालिबान खे भत्ता ॾिना पिया वञनि या गंडापुर जो इहो चवणु त असां हसास इदारनि जा माण्हू दहशतगर्दनि खे छॾाए था वञनि त इहो केॾो वॾो इल्ज़ाम आहे इदारनि जे हवाले सां। जी बिल्कुलु इल्ज़ाम आहे PTI इन खां वधीक माज़ी में इल्ज़ाम हणंदी रही आहे मुराद सईद जा बयान इन खां वधीक सख़्त रिकॉर्ड ते पिया आहिनि सो गंडापुर खे पंहिंजो किथे न किथे हल्को फुल्को इमेज त जेको आहे बरक़रार रखिणो आहे पार्टी में या इमरान ख़ान वटि सो तंहिं करे हू अहिड़े क़िस्म जा जेका फ़ौज जे हवाले सां बयान हुन ॾींदो आहे ज़ाहिर हुनजो रद्द अमल बि थियो ऐं उन खां पोइ हिकिड़ी वरी जेको इंसिडेंट थियो KPK में
उहो बि हींअर सूरत हाल इंतिहाई गंभीर आहे। तो यकीनी तौर ते मामला शदीद आहिनि, ख़राब आहिनि, मुंझियल आहिनि, पर हिकिड़ी पॉलिसी तव्हां ज़रूरु नज़र में रखो त एस्टेब्लिशमेंट जी इहा पॉलिसी हमेशह रही आहे त बाबा असां ते भली ॻाल्हायो, क़यादत ते ॻाल्हायो, पर पाकिस्तान जी वहदत, उनजी सलामती, उनजी जोग्राफी जे हवाले सां का ॻाल्हि थियणु न घुरिजे। तंहिं करे पीटीआई या गंडापुर इन हवाले सां का बि ॻाल्हि न पियो करे। ज़ाहिर आहे उनखे सियासत बि करणी आहे, पार्टी में रहणो आहे, हेॾो वॾो उहिदो आहे, सो किथे न किथे में बि हुन इहा ॻाल्हि बिना सोचे सम्झे कई बि हुजे। सो तंहिं करे इहे बयान बाज़ियूं थींदियूं रहंदियूं। मौलाना फज़ल रहमान बि ॾिए पियो, पीटीआई बि ॾिए पई, इमरान ख़ान बि ॾिए पियो। घणा करे एतिरी शिदत इन्हनि में कोन्हे जो इन जे बुनियादनि ते का हुकूमत तब्दील थिए। ऐं ॿी ॻाल्हि आहे त कुझु अरसो अॻु में मौलाना फज़ल रहमान बि इहो बयानु ॾिनो त हू बि फ़िलहाल अञा ताईं इन लाइ तयारु कोन्हे त की में का तब्दीली अचे। हू चाहे थो त विदिन पीटीआई का तब्दीली अचे। जेको गंडापुर आहे जो सियासी मुखालिफ़ आहे उहो हटिजी वञे, पीटीआई जो ॿियो साफ़्ट को चेहरो अचे ऐं क़यादत करे। सही। अच्छा भलू साहब, आख़िर में अवां खां इहो बि सम्झणु चाहींदासीं जेका तहरीक ऐलानियल आहे तहरीक इंसाफ़ जी, उनखे कीअं था ॾिसो? हाणे हिते बि कंफ्यूजन आहे। कुझु माण्हू चवंदा त 5 अगस्त ताईं उहा तहरीक उरूज ते पहुचणु खपे। गंडापुर साहिबु चए थो त न, 5 अगस्त खां ॼण त उहा तहरीक शुरू थींदी। लाहौर में जलसे जे लाइ उन्हनि दरख़्वास्त ॾेई छॾी आहे। जेको राणा सनावला चए थो त उन्हनि खे इजाज़त कोन मिलंदी। हाणे राणा सनावला मतिलबु वफ़ाक़ी हुकूमत, त जलसे जी इजाज़त कोन मिलंदी। त इन तहरीक खे अवां कीअं था ॾिसो, जंहिंजे लाइ पीटीआई वारनि वॾी हाइप ठाहिण जी कोशिशि कई त को ख़ान साहब जा ॿार ईंदा, वॾी का तहरीक थींदी। ख़ान साहब जो इंट्रस्ट आहे त उरूज ते पहुचणु खपे 5 अगस्त ते। जी बिल्कुलु। हाणे शुरू में जेको ऐलान थियो उन में इहो तय थियो त 5 अगस्त ते इहा तहरीक पंहिंजे माना हिकिड़े क्लाइमेक्स ते पहुचंदी। ऐं उन खां पोइ उन मां हवा गंडापुरी कढी, जॾहिं हू हुन क़यादत खे KPK मां पेशावर वठी लाहौर वियो ऐं उते इजलास थियो। उन खां पोइ 2 महीननि जी ॻाल्हि कई वई त अहिड़े नमूने सां हिन तहरीक मां हवा निकिरी वई। हाणे हिकिड़ो त इन हवाले सां कंफ्यूजन मौजूदु आहे कारकुननि में, क़यादत में। ऐं ॿियो जेको पीटीआई जेको तहफ़ुज़ आईन पाकिस्तान इत्तेहाद आहे उन में शामिल आहे, त उन में भी इन पीटीआई जे अमल जे करे हिकिड़ो मुंझारो मौजूदु आहे, कंफ्यूजन मौजूदु आहे। जेतोणीकि तहरीक तहफ़ुज़ पाकिस्तान 31 जुलाई ते 1 अगस्त ते इस्लामाबाद में APC मुनक़द करण जो ऐलान कयो आहे। पर उन में हवाले सां बि पीटीआई ऐं ॿियूं धुरियूं जेके आहिनि उन्हनि में हिकिड़ा मुंझारा बरक़रार आहिनि। तो तंहिं करे ही तहरीक ईअं मूंखे लॻे थी उन में का वधीक शिदत, वधीक का ताक़त मूंखे ईंदे ॾिसण में नथी अचे। सवाइ मां सवाइ इन जे कुझु कारकुन निकिरनि, जलसा जुलूस कनि, या तव्हां पाण ॿुधायो त पीटीआई जेकॾहिं सिर्फ़ु तहरीक खे जलसे खे तहरीक जो नालो ॾिए थी त पोइ हुकूमत खे त मां सम्झां थो उनजी इजाज़त ॾेई इन मामले मां हवा कढणु घुरिजे। सही। ठीकु आहे बलोच साहब, तमामु घणी महिरबानी, अवां असांखे वक़्तु ॾिनो। कुर्बान बलोच साहब जूं ॻाल्हियूं अवां ॿुधियूं ऐं उन्हनि खे बि इहो ई लॻे थो त जेका तहरीक जंहिंजे लाइ चयो पियो त उहा उरूज ते पहुचंदी, उन जा के आसार हींअर ताईं त नज़र कोन पिया अचनि ऐं 5 अगस्त को एतिरो परे बि कोन्हे। सो ॾिसूं था ओवरऑल जेके मामला आहिनि उहे काफ़ी हसास थींदा पिया वञनि। ऐं तहरीक इंसाफ़ वारनि हाणे खां इहो माहौल ठाहिणु शुरू कयो आहे त वॾे तादाद में उन्हनि जा माण्हू जेके उन्हनि खे नाअहल करार ॾियारियो वेंदो अदालतुनि जे थ्रू। ऐं जेकॾहिं ईअं थिए थो, तादाद त तमामु घणो ॿुधाए थो वञे, 70 खां वधीक माण्हू जेकॾहिं नाअहल थियनि था, जंहिंमें MPAs आहिनि, MNAs आहिनि, सेनेटर आहिनि, त पोइ सूरत हाल ज़ाहिर किथे दंग कंदी ऐं हुकूमत एॾे पैमाने ते ज़ाहिर चूंडूं कराईंदी। उहे मामला कीअं हल थींदा या छा थींदो, सो बहरहाल ॾिसूं था। 8 अगस्त ताईं इहे जेके फ़ैसिला आहिनि अचणा आहिनि 9 मई जा। घणा माण्हू बरी बि थी सघनि था, जीअं चवंदा अदालतुनि जो स्वाबदीद आहे त कंहिंखे सज़ा अचे थी, के बरी थियनि था। सो उन्हनि मामलनि ते पाण वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं, पर हिते वक़्तु थिए पियो मुख़्तसर ब्रेक जो। ब्रेक वठंदासीं, वापसि ईंदासीं ऐं उन ते अञा पाण वधीक तफ़सीली तौर ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। जी
जी नाज़िम, ब्रेक खां पोइ हिकु भेरो ॿीहर प्रोग्राम में अव्हांखे चऊं था भलीकार। पाण ॻाल्हि ॿोल करे आहियूं मुल्क जी सियासी सूरत हाल, स्पेशली तहरीक इंसाफ़ सां जेके लाॻापियल मामला आहिनि उन्हनि ते। सो सीनियर सहाफ़ी ऐं तज्ज़ियेनिगार शकील मलिक साहब जेके आहिनि उहे लाहौर मझां असां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि। पाण उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। शकील मलिक साहब, बहुत शुक्रिया सर, आपने हमारे लिए वक्त निकाला। ये जो 9 मई के हवाले से सज़ाएँ वगैरह आ रही हैं या कुछ लोग बरी हो रहे हैं, इस पर भी आपका तज्ज़िया चाहेंगे, लेकिन सबसे पहले आ जाते हैं तहरीक इंसाफ की जो तहरीक है 5 अगस्त के हवाले से। उन्होंने कहा था कि उरूज पर पहुंचनी चाहिए, खान साहब की ख्वाहिश थी और लाहौर में ये जलसा भी करना चाह रहे हैं, उन्होंने दरख्वास्त वगैरह भी दी हुई है। तो क्या मूड नज़र आ रहा है पंजाब हुकूमत का कि इनको जलसे की इजाज़त मिलेगी, क्या होगा? ये तहरीक जो होगी 5 अगस्त वाली, 5 अगस्त को शुरू होगी या अपने उरूज तक पहुँचेगी? अभी तक इसके आसार तो नज़र नहीं आ रहे। पंजाब में क्या सूरत हाल है स्पेशली इस तहरीक के हवाले से, और जो ये दरख्वास्त दी हुई है जलसे के हवाले से, क्या नज़र आता है कि इजाज़त मिल पाएगी तहरीक इंसाफ को? सबसे पहले तो बहुत शुक्रिया नसीर साहब, और दूसरा अभी आपने अपनी क्वेश्चन में बताया कि अभी वो मोमेंटम तो नज़र नहीं आ रहा, तहरीक तो नज़र नहीं आ रही, यानी कि इसका मतलब है कि सिंध में आपको तहरीक नज़र नहीं आ रही जी। तो पंजाब में बिल्कुल, बल्कि स्पेशली लाहौर में यही सिचुएशन है, क्योंकि इस बार जो तहरीक इंसाफ का एक मूड नज़र आ रहा था या जो उनका दावा था वो यही था कि इस बार तहरीक जो है ना सिर्फ लाहौर से इसका आगाज़ होगा, बल्कि ये तहरीक जो है वो पूरे मुल्क में फैलाई जाएगी। और इमरान खान की जो इंस्ट्रक्शंस थी वो तो ये थी कि 5 अगस्त को ये तहरीक पीक पे होनी चाहिए, यानी कि उससे पहले तहरीक का आगाज़ हो चुका होगा और 5 अगस्त को ये तहरीक जो है वो अपने बाम अरूज पे होगी। लेकिन जो ग्राउंड रियलिटीज हैं वो तो मतलब वहाँ पे हमें कुछ ऐसा नज़र नहीं आ रहा। वैसे सोशल मीडिया पे चंद एक मकामात पे ये नज़र आता है कि इनके कुछ लोग जो हैं वो बड़े एक्टिव हैं, वो जो है वो अपना डोर टू डोर कन्विंसिंग करने की कोशिश कर रहे हैं, मोबिलाइजेशन हो रही है, लेकिन उस तरह से एक माहौल नज़र नहीं आ रहा जैसा किसी बड़े जलसे के लिए या किसी बड़ी तहरीक के लिए एक माहौल बनता है, वैसा माहौल नहीं है। और माहौल ना बनने की वजह ये भी है कि एक तो तहरीके इंसाफ की लीडरशिप जो है वो ग्राउंड पे नजर नहीं आ रही। आलिया हमजा साहिबा जो है, इन्हें चीफ ऑर्गेनाइजर मुकर्रर किया है, लेकिन उनके साथ बाकी तंजीम ही मौजूद नहीं है। और आलिया हमजा के साथ अभी लाहौर में जो इनका एक इवेंट हुआ था जिसमें अली अमीन गंडापुर अपनी पार्लियामेंट्री पार्टी के साथ लाहौर आए, जीटी रोड से वो बाकायदा काफिले की सूरत में आए, और आलिया हमजा जो कि सूबाई चीफ ऑर्गेनाइजर थी उन्हें दावत तक नहीं दी गई। फिर उसके बाद सलमान अकरम राजा साहब का एक सख्त रद्द-ए-अमल उस पर जो दिया गया, वो ये आपसी चपकलश ज्यादा नजर आ रही है। आपसी जो है वो जो एक इख्तलाफात है वो ज्यादा है, लेकिन पार्टी के लिए वो वर्किंग उस तरह से कोऑर्डिनेशन या इमरान खान के ऐलान के मुताबिक तहरीक वो नजर नहीं आ रही। और जहां तक मामला है कि जी इन्होंने 5 अगस्त को लाहौर मीनार पाकिस्तान पे जलसा करने का ऐलान कर रखा है और इसके लिए डिस्ट्रिक्ट इंतजामिया को एक दरख्वास्त दी है, तो दरख्वास्त दी गई है, लेकिन अभी तक उस दरख्वास्त पे कोई जवाब नहीं दिया गया, यानी कि ना तो उस दरख्वास्त को जो है वो रिजेक्ट किया गया है ना ही एक्सेप्ट किया गया है। सही। लेकिन अगर आप माजी में जो इस किस्म के ऐलानात थे या जो दरख्वास्तें थी, तो अगर उनको देखें तो ये एक प्रिंसिपल डिसीजन लिया जा चुका है कि मीनार पाकिस्तान जो है इसमें सब्जाजार पे किसी किस्म की जो है वो जलसे की या किसी एहतजाज की इजाजत नहीं दी जाएगी। तो अब देखें, फैसला तो हतमी तौर पे डेफिनेटली हुकूमत और इंतजामिया ने करना है, वो क्या फैसला करते हैं। सही। लेकिन बज़ाहिर यही नजर आ रहा है कि शायद तहरीक इंसाफ को इजाजत नहीं मिलेगी, लेकिन इजाजत से पहले तो वो मोमेंटम भी नजर आना चाहिए। तो तहरीक इंसाफ मोमेंटम बनाने में भी नाकाम है और शायद फिर इजाजत लेने में भी कामयाब नहीं हो पाएगी। हम इस शकील साहब अज्यूम कर लेते हैं, अगर इजाजत मिल भी जाए तो आपको क्या लगता है कि जलसा कितना बड़ा हो सकता है, कितने लोग निकल सकते हैं? जैसे आप बता रहे हैं कि मोमेंटम नजर तो नहीं आ रहा, इन कुछ दिनों में आपको लगता है कि अगर इजाजत मिल जाए हुकूमत की तरफ से तो लोग निकलेंगे, पंजाब के स्पेशली लाहौर से लोग निकलेंगे? नसीर साहब, हतमी तौर पे कुछ नहीं कहा जा सकता, लेकिन जिस किस्म की एक सूरत हाल जो है वो 8 फरवरी को देखी गई थी, तो अब उसको देखते हुए मेरा ख्याल है किसी किस्म की प्रेडिक्शन तो नहीं की जा सकती कि जी अगर जलसे की इजाजत मिलती है तो जलसा जो है फ्लॉप होगा। क्योंकि आप देखें कि 8 फरवरी को इस बात को तस्लीम करना पड़ेगा
کہ نہ تو تحریک انصاف کے پاس ان کا سمبل تھا، جی بالکل، اور پھر اس کے علاوہ یہ تھا کہ ان کے مختلف جو حمایت یافتہ امیدواران تھے انہیں الگ الگ قسم کے انتخابی نشان دیے گئے، لیکن اس کے باوجود لوگوں نے انہیں ووٹ کیا ہے۔ اور ابھی بھی اگر اجازت دی جاتی ہے تو فری ہینڈ دیا جاتا ہے تو ہو سکتا ہے لوگ نکل آئیں اور تحریک انصاف جو ہے اس کا ریوائول کا یہاں سے جو ہے وہ آغاز ہو جائے۔ تو ہم کہہ سکتے ہیں کہ حکومتی حلقوں میں اس طرح کا ڈر ہے کہ اگر اجازت ملے تو لوگ نکل بھی سکتے ہیں؟ ہاں بالکل، اگر اجازت ملے تو لوگ نکل بھی سکتے ہیں، کیونکہ اس سے پہلے لوگ نکلے ہیں، لیکن ان کی آپسی چپکش کی وجہ سے مجھے یہ جلسہ ہوتا دکھائی دیتا ہی نہیں ہے، کیونکہ جلسہ تو تب ہوگا جب آپ یونائٹ ہوں۔ لیڈرشپ یونائٹ نہیں ہے، ایک دوسرے کے خلاف ہے، بیان بازی کی جا رہی ہے، اور پھر اس وقت جو سب سے بڑا خوف ہے وہ 9 مئی کے کیسز ہیں، کیونکہ 9 مئی کے کیسز میں فیصلے اناؤنس ہو رہے ہیں، اور آنے والے دنوں میں مزید اس میں ہمیں تیزی دکھائی دے گی، کیونکہ آخری مہینہ چل رہا ہے۔ وہ جو ڈیڈ لائن جناب چیف جسٹس صاحب کی طرف سے مقرر کی گئی تھی 4 ماہ کی، وہ اب آخری چوتھا ماہ چل رہا ہے، اور اگلے میکسیمم 10 سے 15 دن کے اندر جو ہے فیصلے آنے ہیں۔ تو لہٰذا یہ ایک خوف، ایک تھریٹ موجود ہے، اور جن جن لوگوں کو سزائیں ہو رہی ہیں، جن کے خلاف فیصلے آ رہے ہیں، وہ ایک بار پھر جو ہے روپوشی اختیار کر رہے ہیں اور گرفتاریوں سے بچنے کی کوشش کر رہے ہیں۔ تو اس سچویشن میں جہاں ان کی لیڈرشپ جو ہے وہ اپنے آپ کو بچانے میں لگی ہو، تو میرا خیال ہے کہ شاید پھر جلسہ یا تحریک جو ہے وہ جو ہے وہ پرائورٹی میں نہیں ہوگی، اور وہ کہیں بہت پیچھے رہ جائے گی۔ صحیح۔ اچھا، اور جیسے گنڈا پور صاحب نے کہا کہ یہ 90 دن کی تحریک ہوگی، تو کچھ لوگ یہ بھی اس کو کنیکٹ کریں کہ 5 اگست سے شروع ہوگی اور پھر وہی چل سو چل والی کہانی ہوگی 3 ماہ تک، 90 دن تو ہم اس کو دیکھتے ہیں۔ لیکن کل جو ایک ٹویٹ کیا ہے مراد سعید صاحب، جو لمبے عرصے سے روپوش بھی ہیں، سینیٹر بھی منتخب ہو گئے، انہوں نے خواہش کا اظہار کیا ہے کہ لانگ مارچ ہونا چاہیے اسلام آباد کی طرف۔ تو اس طرح کے کوئی آثار نظر آ رہے ہیں؟ کیونکہ ہم تو دیکھتے ہیں پہلے بھی جو لانگ مارچ ہوئے تو نہ سندھ سے اتنے لوگ نکلے، نہ بلوچستان، نہ ہی پنجاب سے، کے پی سے گنڈا پور صاحب لوگ لے کے آتے ہیں، لیکن گنڈا پور صاحب اس موڈ میں نہیں ہے کہ فی الحال وہ تحریک ہو۔ تو کیا گنڈا پور صاحب لوگ لے کے آئیں گے؟ کوئی مارچ شارچ نظر آ رہا ہے آپ کو؟ نصیر صاحب، یہ خواہش ہے، اس سے زیادہ کچھ نہیں ہے جو مراد سعید صاحب کہہ رہے ہیں، اور اگر کوئی اس قسم کا لانگ مارچ اب نکلنا ہے تو پھر اس کو خود لیڈ کرنا پڑے گا۔ اب مراد سعید کو خود سامنے آنا پڑے گا، کیونکہ علی امین گنڈا پور جو کر سکتے تھے وہ کر چکے۔ صحیح۔ اس سے پہلے انہوں نے جو ہے وہ گزشتہ سال اکتوبر میں، پھر اس کے بعد جو ہے وہ نومبر میں، اس کے علاوہ پھر انہوں نے اس سے پہلے لاہور میں جو ہے ایک جلسہ کرنے کی کوشش کی، اور خیبر پختونخوا سے لوگوں کو لے کے آئے۔ یہ اچھا خاصا ایک مشکل ٹاسک ہوتا ہے، اور پاکستان جیسے ماحول میں کہ جہاں پہ آپ کو ووٹر کو بھی گھر سے نکال کے پولنگ اسٹیشن تک لانے کے لیے جو ہے اس کو فیسیلیٹیٹ کرنا پڑتا ہے، تو پھر جلسے کے لیے، احتجاج کے لیے، کسی لانگ مارچ کے لیے بھی لوگوں کو جو ہے باقاعدہ طور پہ یہ ساری فیسیلیٹیشن جو ہے وہ دینی پڑتی ہیں، جو اچھا خاصا کاسٹلی کام ہے یہ۔ بالکل۔ اور کتنی بار آپ جو ہے وہ یہ کر پائیں گے، مشکل ہو گیا۔ اور ویسے بھی جب سے عمران خان نے علی امین گنڈا پور کو پارٹی کی صوبائی صدارت سے ہٹا کر جنید اکبر کو یہ ذمہ داری دی ہے، تب سے آپ دیکھیں کہ علی امین گنڈا پور جو ہے وہ زیادہ تر ہوائی فائرنگ کرتے ہیں۔ وہ کوئی بیان دے دیا، کوئی تقریر کر دی، اسمبلی میں کھڑے ہو کے دھمکیاں شمکیاں لگا دی، لیکن عملی طور پہ کچھ نہیں کر رہے۔ بلکہ جب انہیں ہٹایا گیا تھا تو سوابی میں جلسہ کیا گیا تھا جنید اکبر صاحب کی طرف سے، بالکل، اور وہ جلسہ ناکام ہوا کیونکہ علی امین گنڈا پور کی سپورٹ نہیں تھی۔ اس کے بعد بھی وہاں پہ دیکھ لیں کہ خیبر پختونخوا میں تحریک انصاف کی لیڈرشپ جو ہے وہ علی امین گنڈا پور سے خائف ہے، اور ایسی شکایات ہیں کہ جیسے خیبر پختونخوا میں تحریک انصاف کی کسی ارائیول پولیٹیکل پارٹی کی گورنمنٹ ہو، اور ان کے اپنے جو لوگ ہیں وہ کہتے ہیں جی ہمارے کام نہیں ہو رہے، اگر ہم کوئی سفارش کر دیں وہ نہیں فیصلہ کیا جاتا۔ تو علی امین گنڈا پور جو ہیں، چونکہ مجھے نہیں لگتا کہ وہ کسی ایسے موڈ میں ہیں کہ جی وہ کوئی لانگ مارچ لے کے اسلام آباد کی طرف آئیں گے۔ ہاں، مراد سعید صاحب اگر بسم اللہ کریں تو میرا خیال ہے شاید کچھ ہو جائے، اور مراد سعید کو ویسے بھی اب اپنی روپوشی ختم کرنی چاہیے، منظر پہ آنا چاہیے۔ اگر آپ نے سیاست کرنی ہے تو آپ کو پھر کھل کے میدان میں آنا پڑے گا۔
اور خود میدان میں آ کے سیاست کرنی پڑے گی. اب تو آپ سینٹر بھی منتخب ہو چکے ہیں, تو اگر آپ حلف نہیں اٹھائیں گے آپ کی سیٹ خالی رہے گی, اور اس کا نقصان جو ہے آپ کی پارٹی کو ہوگا, آپ کی سیاست کو ہوگا, آپ کے نظریے کو ہوگا. تو آپ کو آنا چاہیے. اور ویسے بھی فیصلے آنے کے بعد ان کی سینٹ سے ایک اور نشست خالی ہونے کا بھی جو ہے وہ اندیشہ ہے, کیونکہ اجاز چودھری صاحب کو جو ہے انہیں 9 مئی کے کیس میں سزا ہوئی ہے, اور آج ہی الیکشن کمیشن کی طرف سے باقاعدہ نوٹیفکیشن جاری کر دیا گیا ہے, جس میں سینٹ کی یہ نشست بھی خالی قرار دے دی گئی ہے. پھر اس کے علاوہ رکن قومی اسمبلی احمد چٹھا صاحب کو بھی سزا ہوئی تھی, ان کا حلقہ بھی خالی قرار دے دیا گیا ہے, اور اپوزیشن لیڈر پنجاب اسمبلی جو تھے ملک احمد خان بچر صاحب, ان کا حلقہ بھی خالی قرار دے دیا گیا ہے. تو اب ظاہر ہے الیکشن کمیشن نے ایک قانونی پروسیس کمپلیٹ کیا ہے, اور اب اگلا جو مرحلہ ہوگا وہ انہی تمام جو حلقے ہیں, ایون کہ سینٹ کی یہ جو سیٹ ہے یہاں پہ بائی الیکشن کروایا جائے گا. تو پروسیس آگے بڑھتا جا رہا ہے, اور اگر اسی طرح ان کے اہم رہنما جو ہیں وہ منظر سے غائب رہیں گے, عمران خان صاحب جیل میں ہیں, ان کے باہر آنے کی کوئی امید نظر نہیں آ رہی, اور نہ ہی ان کی پارٹی اور ان کی جو پولیٹیکل لیڈرشپ ہے وہ عمران خان کے لیے کوئی سنسیئر نظر آ رہی ہے. تو میرا خیال ہے کہ یہ جو ڈے ٹو ڈے پالیسی ہے نا, اس سے معاملات حل نہیں ہوں گے. اب تحریک انصاف کی لیڈرشپ کو پولیٹیکل میچورٹی کا مظاہرہ کرنا چاہیے, سب جڑ کے بیٹھے ہیں, کسی مطلب دانا کی طرح ذرا تھوڑے سے فیصلہ کرنے کی کوشش کریں, دیکھیں گے کس طرح سے اس سچویشن سے نکلا جا سکتا ہے. آپ نے دھمکیاں دے کے دیکھ لیا, آپ نے روزانہ کی بنیاد پہ سسٹم کو جو ہے وہ دھمکانے کی کوشش کر کے دیکھ لیا, لیکن جس طرح آپ بار بار سسٹم کو ریٹریک کرنے کی کوشش کرتے ہیں, ہر بار آپ کو ہی نقصان اٹھانا پڑتا ہے. تو میرا خیال ہے کہ وقت آ گیا ہے کہ انہیں اپنا کتاسس کرنا چاہیے, انہیں دیکھنا چاہیے کہ کس طرح سے حالات جو ہیں وہ بہتر ہو سکتے ہیں, کیونکہ کوئی بھی پولیٹیکل پارٹی جو ہے وہ اس طرح سے سسٹم سے آؤٹ رہ کے جو ہے زیادہ دیر سروائیو نہیں کر سکتی. بالکل. اب جس طرح 9 مئی کے کیسوں میں فیصلے آتے جائیں گے نصیر صاحب, ان کی سیٹیں کم ہوتی جائیں گی, اور سیٹیں کم ہوں گی تو ان کی جو ایک پولیٹیکل ان کی پوزیشن ہے, امپاورمنٹ ہے, یہ بھی تبدیل ہوتی جائے گی. اور جس طرح سے ان کے اندر اختلافات ہیں, اب اگر جیسے کہ یہ ایک خیال کیا جا رہا ہے کہ شاید قومی اسمبلی میں کوئی 15-20 یا شاید اس سے قریب یا اس سے زیادہ جو اراکین اسمبلی ہیں, ان کا مستقبل جو ہے وہ اس وقت شدید خطرے سے دوچار ہو چکا ہے, کیونکہ 9 مئی کے کیسوں میں فیصلے آنے ہیں. تو وہی شکیل صاحب, میں معاف کیجیے گا آپ کی بات کاٹ رہا ہوں. گوہر خان صاحب نے خود بتایا ہے, جو تعداد وہ آپ سے شیئر کرتا چلوں, انہوں نے کہا ہے کہ ایم این ایز کی تعداد جو ہے وہ 11 ہے جن پر 9 مئی کے کیس چل رہے ہیں, 3 سینیٹر مزید ہیں, ایک تو ہو چکے نائل, 3 مزید ہیں, اور 25 جو ایم پی اے ہیں جن کا تعلق پنجاب سے ہے, اور خیبر پختونخوا کے اگر لوگ ملائے جائیں منتخب جو ہیں, تو وہ گوہر خان صاحب بتا رہے ہیں کہ 75 تعداد ہو رہی ہے. تو یہ تو ایک بڑی تعداد ہوگی, اور اتنی بڑی تعداد میں اگر لوگ ان کے نائل ہوتے ہیں تو پھر تو ان کی پوزیشن بجا فرما رہے ہیں تو بہت ویک ہو جائے گی تحریک انصاف کی. تو ایسے حالات نظر آ رہے ہیں آپ کو؟ اب آپ دیکھیں کہ بیرسٹر گوہر صاحب اس وقت تحریک انصاف کے چیئرمین ہیں, اور اگر وہ یہ بات ایڈمٹ کر رہے ہیں کہ ہمارے کم از کم 75 اراکین اسمبلی نااہل ہو سکتے ہیں, تو آپ دیکھیں کہ اس کا امپیکٹ جو ہے وہ اوور آل تو پڑے گا. بالکل. سینٹ میں نظر آئے گا, قومی اسمبلی میں نظر آئے گا, پنجاب اسمبلی میں نظر آئے گا, لیکن خیبر پختونخوا میں بڑی تبدیلی ہو سکتی ہے. وہاں پہ اس وقت اپوزیشن کی جو پوزیشن ہے وہ تقریباً ہے 53 اراکین اسمبلی ان کے پاس یہ ووٹس ہیں. اگر ان کو مزید 20 یا 21 ووٹ مل جائیں تو وہاں پہ تبدیلی آ سکتی ہے. اور ان ہاؤس تبدیلی ظاہر ہے ہر پولیٹیکل پارٹی یہ کوشش کرتی ہے کہ اگر وہ چینج لا سکے تو وہ یہ موقع ضائع نہیں کریں گے. تو اگر وہاں پہ تحریک انصاف کے لوگ ڈیسیٹ ہوں گے تو اس کا فائدہ اپوزیشن کو ہوگا. تو یہی میں بات کر رہا ہوں کہ اصل میں تحریک انصاف کو اپنی پالیسی کو ری وزٹ کرنا چاہیے, انہیں پولیٹیکل پروسیس کا حصہ بننا چاہیے, کیونکہ اگر وہ پولیٹیکل پروسیس سے آؤٹ رہیں گے تو الٹیمیٹلی اس کا نقصان انہیں اٹھانا پڑے گا. اور اگر وہ یہ سوچیں کہ شاید وہ اس طرح سے سسٹم کو رجسٹ کرتے ہوئے کوئی انقلاب برپا کریں گے تو سوری ٹو سے مجھے نہیں لگتا کہ کوئی انقلاب آئے گا. اگر کوئی انقلاب آنا تھا تو ایک انقلاب جو ہے وہ ناکام ہو چکا, جو کہ 9 مئی 2023 کو ہوا,
صحیح. اور دوسرا کوئی انقلاب آنا تھا تو وہ پھر 8 فروری کو آ چکا ہے. اب کوئی انقلاب نہیں آئے گا. اب اگر کوئی انقلاب کا منتظر ہے تو میرا خیال ہے کہ انقلاب کے انتظار میں ان کو کچھ ایسا برداشت کرنا پڑے گا, کچھ ایسا جو ہے وہ محسوس کرنا پڑے گا شاید جس کا وہ تصور نہ کریں یا وہ نہیں چاہیں گے کہ اس قسم کے حالات ہوں. تو ابھی بھی میرا خیال ہے کہ تحریک انصاف کو ایک سیاسی سوچ کا مظاہرہ کرنا چاہیے, اور سیاسی سوچ یہ ہے کہ وہ جو بات شاہ محمود قریشی نے اور ان کے ساتھ جو دیگر 5 اسیران ہیں ٹوٹل, یہ جو کوٹ لکھپت جیل کے سینئر لیڈرشپ ہے, ڈاکٹر یاسمین راشد اور باقی جو لوگ ہیں جو وہ بات کر رہے تھے, اس کو آپ ذرا سمجھنے کی کوشش کریں کہ آپ فوری طور پہ اپنے لیے پولیٹیکل سپیس لیں, آپ فوری طور پہ ایک پولیٹیکل ڈائلاگ کا آغاز کریں. مجھے تو حیرت ہوتی ہے کہ یہاں پہ بار بار حکومت کی طرف سے آفر کیا جاتا ہے. ابھی وزیر اعظم کی طرف سے جب وہ چل کے اپوزیشن بینچوں پہ گئے, انہوں نے بیرسٹر گوہر سے باقاعدہ مصافحہ کیا, اسد کیسر صاحب سے ہاتھ ملایا, انہوں نے اس وقت آفر کیا نا ان کو. اسی طرح پولیٹیکل پروسیس آگے بڑھتا ہے, اسی طرح سے جو ہے وہ ایک دوسرے کو انگیج کیا جاتا ہے. انہوں نے جا کے کہا کہ آئیں اب بیٹھ کے باقی معاملات پہ بات کریں, آگے بڑھیں. یہ ایک اچھا میرا خیال ہے کہ موقع تھا, لیکن چونکہ تمام فیصلے جو ہیں وہ اڈیالہ جیل سے کیے جاتے ہیں. اگر پی ٹی آئی کی پولیٹیکل لیڈرشپ کہیں بیٹھ کے کوئی فیصلہ کر بھی لے, جیسے کہ 26ویں آئینی ترمیم کے موقع پہ انہوں نے جو مسودہ قانون تھا اس پہ اتفاق کر لیا تھا, لیکن بعد ازاں جب عمران خان سے ملاقات ہوئی تو عمران خان نے انکار کر دیا, اور وہ بھی ایک بڑی اپرچونٹی تھی, وہ بھی انہوں نے خود ضائع کی. ابھی بھی ایک اچھی اپرچونٹی تھی لیکن انہوں نے خود ضائع کی. لیکن میرا خیال ہے کہ پولیٹیکل لیڈرشپ کی طرف سے, حکومت کی طرف سے پی ٹی آئی کے لیے یہ فار ایور ایک آفر موجود ہے کہ وہ جب چاہیں مذاکرات کی میز پہ واپس آ سکتے ہیں. تو تحریک انصاف کو اپنے رویے پہ غور کرنا چاہیے, اور یہ ان کے لیے ایک مناسب رہے گا کہ وہ پولیٹیکل پروسیس میں آئیں, وہ پولیٹیکل ڈائلاگ کا حصہ بنے. یہ ان کے لیے بھی بہتر ہوگا اور ڈیفینیٹلی ملک کے لیے بھی بہتر ہوگا. بالکل, بہت شکریہ شکیل ملک صاحب. اور یہی بات ہے جو پی ٹی آئی کو اب تک سمجھ میں نہیں آ رہی. آپ نے بجا فرمایا کہ حکومت بار بار ان کو آفر کریے, نہ رگو حکومت آفر کرے پہ پر گڈو گڈ اسی ڈسمبر جو سینئر اگوان ہیں تحریک انصاف جا, شاہ محمود قریشی, یاسمین راشد صاحبہ, ڈاکٹر صاحبہ جو آئیں, عمر سرفراز چیما, بین جیل میں وہی کرے خط لکھو پولیٹیکل ڈائلاگ تھن کھپے, پر خان صاحب وہ تجویز بھی رد کرے چھڑی. ہاں تو سزاؤں وارو سلسلو ہی شروع تھی چکو ہے, ॾिसूं था त इहो सिलसिलो किथे दंग थो करे. वो मुनी न्याज़ी साहब जो शेर आहे, हमेशह देर कर देता हूं, त देर त काफ़ी कई आहे तहरीक इंसाफ़. अॻिते ॾिसूं था त अञा जेकॾहिं देर कनि था त उन्हनि जा नतीजा छा था निकिरनि. ईंदड़ ॾींहनि में पाण उन ते ॻाल्हाईंदासीं. असांजो अॼु जो ई प्रोग्राम इते पंहिंजी पुॼाणी ते थो पहुचे. असांखे ॾींदा इजाज़त. अलाह निगहबान.